इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल। प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल। कहता है दिल रास्ता मुश्किल मालूम नहीं है कहाँ मंजिल। कहता है दिल रास्ता मुश्किल मालूम। हाँ काका बहुत रेडियो शुणिदेल चलो एबे गाधेया चल रे गाधेव गाधेव कहीकिना काका को डाकिब नाई। काका बसिब हुड़ारे। चलो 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 से वक्त हुड़ारे। No, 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 no. शला काका ऊपर शला काकार रंगवती गला ठारू शला काका को पूरा अड़िया करदेले। अरे काका को टिके डर रे डर शला शला एबे काका बसिबो हुड़ारे। तमे देखो सब कौन बे बच बेग रे बुड़ी जीव रे। जरे बेगे धरिक आस रे बुड़ी गला रे। नाई काका बो मारिबो काका तमे जाउन जा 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 चलो साले काकाडा वे फिक चलो चलो। No, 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 no. शले शेष तमे माने भी मते धोखा दे देला। हां एटा कोन ओ शले एटा कोन टेबे एटा कुआडो आइला मो बेकर। आगरु तो मु केबे देखिनी। काका तम बेकर जमा धोडी पके देला मु नाइ बे काका को लाउ दिलो कोन मिलिछि। काका बसिब काका एटा कोन आसलानी चलो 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 आइलानी पळ्या। No, no, no. अरे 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 फुर्किना उड़ी गला बाणी। फुर्किना उड़ी गला कनी। फुर्किना उड़ी गला बाणी। फुर्किना उड़ी गला कनी। किया बुधा मोले अरे लुची देखो तेला। अरे रसिकिया टोका बेईमानी बड़ा କରୁଥିଲା ପାରା ପାଦି ମୋର କଣ୍ଟ ଫୁଟି ଗଲା। ଶଳା ମୋ ରଙ୍ଗବତୀ କି କିଏ ଛୁଇଲା ବେ? ହାଁ ଶଳା ଏ ନଙ୍ଗଳାଟା କିଏ? ହାଁ ଶଳା ଏ ନଙ୍ଗଳାଟା କୁଆଡୁ ଆସିଲା ରେ? ହାତରୁ ଖସିଛି ଏଟା ଶଳା କୁଆଡୁ ଆସିଲା? अरे नंगला ए नंगला किए तू अरे मु पिके पिके सोला लॉकडाउन में तू कोन पे के आसी हैं मो रंगवती कोड नै की जाउछु मो रंगवती की दे दे
ଚମତ୍କାର ଜାଣିଛି। ଆରେ ତୁ ଚମତ୍କାର କରୁଛୁ? ତୁ ଟିକେ ମୋର ସାହାଯ୍ୟ ଦରକାର। ଯାହା କହିବ ମୁଁ ସେଇଆ କରିବି। ମୋତେ କେବଳ ଏଇ ଯନ୍ତ୍ରଟା ଦରକାର। ରଙ୍ଗବତୀ ସେଇଟା ପୁଣି କିଏ? ହଁ ମୋ ରଙ୍ଗବତୀ। ଦରକାର ପଡ଼ିଲେ ମୋ ରୂପା ଚଢ଼ି ବି ତତେ ଦେଇଦେବି। ମୋ ରଙ୍ଗବତୀ କି ମତେ ଦେଇଦିଅ। ତୁ କୋଉଠି ଅଛି? କିଛି ଜାଣିଲେ ତ ସାହାଯ୍ୟ କରିବି। କେତେ କଥା କିଛି କୁହ। ହଇଲୋ ମାଇକି ନିଅ, ଆଜିକାଲି କ'ଣ ସେ ବୁଲଗା ବୁଲଗା ବାସୁଛୁ? ହଁ ମୁଁ ବାସୁଛି। ତମ ପାଖରେ କ'ଣ? ନା ଅଛି ତମ ପାଖରେ ଭଲ ବଡି, ନା ଅଛି ପିନ୍ଧିବାକୁ ଖଣ୍ଡେ ଚଢି। ମୁଁ ଯାଉଛି ଉଣି, ଆଉ ଥିବ ଯେ ଖାଇବ ସୁନ ପାପୁଡ଼ି। ମତେ ଯନ୍ତ୍ରଟା ଦବ ତ? ନିଶ୍ଚିତ ଦେବି, ନିଶ୍ଚିତ। ମୁଁ ଏବେ କ'ଣ କରୁଛି ଫ୍ରେଣ୍ଡ? ଶଳା କି ବଢିବେ, ପୁରା ବୁଢାରୁ ଟୋକା ହେଇଗଲି। କାକା ଏବେ ପୁରା ରେଡି। କାକା ବସିବ ଏବେ ହୁଡାରେ। ସେ ବୁଲଗାକୁ ଏବେ ମୁଁ ଦେଖେଇଦେବି ଏ କାକା କମ୍ ନୁହେଁ। ଶଳା ବୁଲଗା ରଙ୍ଗବତୀ ନବୁ। ଶଳା ବୁଲଗା ତୁ ଏବେ କୁଆଡେ ଯିବୁ? ଧନ୍ୟବାଦ ପିକେ। ଶଳେ ଧୋତି ଶଳା ଭିଡୁଛି। ଏ ମାଳି, ଏ ଚଷମା, ଏ ଧୋତି କୋଉଠୁ ଆଣିଲ? ଆରେ ତ କାକାଙ୍କର। ହଁ ତ କାକାଙ୍କର। ଏ ମାଧିଆ, କାକାକୁ ଚିହ୍ନି ପାରୁନୁ? କାକା ତମ ଥୁବଡା କେମିତି ଚେଞ୍ଜ ହେଲା? ହଁ ରେ ମାଧିଆ, କାକାକୁ ହୁଡାରେ ବସେଇଛି ପିକେ। ବଦଳେଇ ଦେବି ମୋ ଭଳି ବି ତମକୁ ଲଙ୍ଗଳା କରିଦେବି। ଶଳା କାକା ପଛରେ କ'ଣ ଲୁଚୁଛ ରେ? ଭେଣ୍ଡା ହବ ଭେଣ୍ଡା। ଶଳା ଦେଖ କାକାର କି ବଡି। ଟିକେ ସେ ବୋଲଗାର କିଛି କର। ସେ ମୋ ରଙ୍ଗବତୀକି ମୋ ଠାରୁ ଛଡ଼େଇ ନେଇଛି। ଟିକେ ଏବେ ଚାଲ ବସିବା ଆମ ହୁଡାରେ। କାକା ଏବେ ତମର ଫୁଲ ଭାବରେ ମେହମାନ କରିବ, ବୁଝିଲ? ଇଏ ହଉଛି କାକାର ଆଡ୍ଡା। ଚାଲ ଏବେ ହୁଡାରେ ବସିବା। ଶଳା ରଙ୍ଗବତୀ କି ମୋଠୁ ଛଡେଇ ନେଲା, ଏବେ ମୋ ଘର ବି ମୋଠୁ ଛଡେଇ ନେଲା। ଶଳା ବୁଲଗା, ଆବେ ଏ ଉଲ୍କ କିଛି ଗୋଟେ କର। ଖଟ ପଶିଲା କାଲି ରାତିରେ।
ଇଞ୍ଜେକ୍ସନ ଲଗେଇ ଗାଧଉଛି अरे किए तू चिन्ह पारुन इमा काका अबे ये काका जाए देखे अबे तू केली काका हेलु बे भाई चिन्ह पारुनु काका तू जाए भड़ा करियर आसलो हरि की का तू केमिति बदलिलु हे तसे काछ गुलिया हे जाई मते नहीं पड़ियो कापुनी कोन करिवो अबे उल्लुकोटा के ए बोलका ये मो भाग्य बदलैछि ओह ये तो आगे बदलेछि ए ये सोरा नंगला काकू तू नंगला कहूछु बे ये तते कुंडियानी करि देछि तोड़ा ए रंगवती मो हेलो ए रंगवती टिके आ तो पाई एबे मु आसी गली ए काका पूरा रेडी हे के आसीछि तमने काका चिंता कोना पूरा बदली गलानी तमर एक ही कीट तुम पाई काका तो पाई सब किछि करि पारे ए काकार बदलिबारे टिके रही हाथ अछि ए काका पाखरे अछि एबे भल बॉडी भल चौड़ी एबे पूरा काका रेडी इमा सतरु में एते हट गुगुलिटा टिके साइड को आस ए काका रंगवती केवल मो ए रह तते कुंडियानी हे गाणी आ पुनी रंगवती की नकु आरो रंगवती ना मु तमर मु होची रंगवती तम जन भितर जी जीतब मु हेबी तार हे जाऊ महाभारत दुर्गा को देली मु कुंडियाणी काका देली भल बॉडी सहित चढ़ी एबे आम आसवा उड़ी गुगुलिटा ए काका हो गुरा ए बोलगा कुंडियाणी जाउची ए एलिन स पळेबी ता ग्रह को बहुत खुशी रे रबी माय फुट ना रंगवती तोरा ना मोर सला से उल्को दिले पळे तू लुगो को डाके देलु मोर कुंडियाणी गलु देशरे रंगवती भी धरि के पला सला मोर शेष संपत्ति से रेडो ताको भी धरि के पळेला ए उल्को मोर रेडो फेरे की जा रे